दर्ज कोई असां वेठा साईं आयो असां वटि असां साईं खे चयो त असां उम्मीदवार आहियूं मीरपुर साहिब असांजो पाण में इहो तय थी वियो त बाबा तव्हां जेकॾहिं चेयरमैन उहो धुर तव्हांखे ॾिए त मां तव्हां सां कमु थी आहियां न ॾिए त पोइ सेक्रेटरी तव्हां मां खां वठी असां हिते एग्री कयो जॾहिं इलेक्शन कमेटी जी चूंड थी त मूं साईं इंतज़ार खे फ़ोन कयो मूं चयो साईं ॾिसो ॻाल्हि इहा आहे त तव्हां सिकंदर जे जेके माण्हू मां तव्हां खयूं आहिनि उनखे वञी मेंबर कयो आहे गुलाम ऐं इहा शइ असां मेंबर जी त ॻाल्हि ई कोन कई हुई तव्हां सां हैदराबाद में असांजी ॻाल्हि इहा थी हुई त या चेयरमैनशिप ॾियो या असांखे कुझु बि हाणे तव्हां सेक्रेटरीशिप अमल लाइ माना सदर बि शिकारपुर जो सेक्रेटरी बि शिकारपुर जो त माना हीअ साईं मोग वारी ॻाल्हि आहे त हीअ लाड़ सॼो जेको आहे इहो रुड़ी वियो वञी समुंड में पियो त मूं साईं सां ॻाल्हि कई साईं मूंसां इहा ॻाल्हि कई त अमल खे इन करे रखियो हुया त केॾी महिल बि अमल आहे की असां दीपा वठी हटाई मां गुलाम मज़दूर इहा ॻाल्हि करे थो ऐं मां वञा पियो असां हनीफ नोडी खे जनरल सेक्रेटरी ॾियूं था सेक्रेटरी ॾियूं था जेका ॻाल्हि मूंखां सिकंदर बि कई त हाणे चेयरमैन सेक्रेटरी जी मूं हाउ करे छॾी आहे तव्हां सेक्रेटरी क़बूल कजो साईं वारा अॼु बि वेठा आहिनि इन ॻाल्हि जो इख़्तिलाफ़ आहे असां हनीफ जी मेंबरी अॼु ॾींहं ताईं क़बूल न कई आहे डिवीज़न जो सदर बि वेठो आहे मां बि वेठो आहियां हिते ठीकु आहे असां अॼु ॾींहं ताईं क़बूल न कई आहे हुन ते असांजा इख़्तिलाफ़ थिया आहिनि नोड़ियुनि सां इख़्तिलाफ़ थिया असां चयो बाबा तूं असांजो मेंबर न आहीं मीरपुर जो ॾिनल न आहीं असां न मञींदासीं तूं शिकारपुर जो ॾिनल मेंबर आहीं उहो शिकारपुर वारा ॼाणनि तूं ॼाण असां हिनखे क़बूल न कंदासीं पर मां चवां थो त हीउ आहे छा हीउ जरगो छा आहे हीउ जरगो सिर्फ़ु हिकिड़ी शइ ते मुश्तमिल आहे त असांखे उस्तादनि जे वोट ते एतमाद न आहे ॿिन्ही धुरियुनि खे कोन्हे हिननि खे रुॻो आहे त इलेक्शन कमेटी ते असां खटूं हुन धुर खे बि हुन धुर खे जेकॾहिं अॼु बि साईं रफ़ीक खे अर्ज़ु कंदुसि त अहिड़ा न्यूट्रल माण्हू चूंडे अचे इलेक्शन कमेटी जे लाइ जेको न रिलेटेड हुन धुर सां हुजनि न हुन धुर सां हुजनि पेटीएल जी अहिड़ी इलेक्शन कराइनि जो तारीख़ पेटीएल जी यादि रखे त पेटीएल जी का इलेक्शन थी आहे उस्तादनि जा नुमाइंदा चूंडजी आया घणे अरसे खां बाम पेटीएल में 40 साल मूंखे बि थी आहे पेटीएल में कॾहिं बि उस्तादनि जा नुमाइंदा तमामु घटि ईंदा आहिनि इलेक्शन कमेटी जी हिरफ़तनि ते माण्हुनि खे खटायो वेंदो आहे उहो साईं मोग पाण ई एतिरा कयो मोग कोन्हे जो ई सभु फ़ैसिला करे वेंदो इहा ॻाल्हि हुनजी जाइज़ आहे त आउं हिकिड़ी ॻाल्हि तव्हां सां करियां थो त साईं रफ़ीक खे गुज़ारिश कंदुसि असांजी पेटीएल साईं रफ़ीक हुजे आउं हुजां साईं इंतज़ार हुजे साईं मोग हुजे असां का शइ न हुआसीं असांखे हिन तंज़ीम नालो ॾिनो हिन तंज़ीम असांखे पाकिस्तान लेवल ते नालो ॾिनो हिन तंज़ीम असांखे अॼु बि हिते ॿिया रिवायत तंज़ीम जे सिर सां आहियूं न त असांजी ज़ाती का बि हैसियत न आहे त हाणे महिरबानी करे साईं रफ़ीक तोखे वरी बि ॿाहूं ॿधंदुसि त अहिड़ो फ़ैसिलो कर जो पेटीएल जी इलेक्शन फेयर ऐं फ्री इलेक्शन थिए उस्ताद जंहिंखे चूंडियनि उहो अची हिन स्टेज ते वेहे बाक़ी जेको हिरफ़तनि सां जेके माण्हू खटण पिया चाहिनि उहा शइ ख़तमु कर ऐं तो ते इहा ज़िमेदारी सिंध जी अची पई आहे सॼी सिंध तो नाठियूं ॾिसे पई मूं अॻे बि हिकिड़े ॾींहुं मूंसां ॻाल्हि कई हुई कंहिं दोस्त त मूंखे चयूं त बाबा तव्हां छा सम्झो हाणे तंज़ीम ही मूं चयो न अञा आउं तंज़ीम मां मायूस न आहियां मूं इहा ॻाल्हि कई त साईं रफ़ीक जे हवाले कमु कजे हू सभिनी खे ॿिन्ही धुरियुनि खे ठाहे बि वेंदो ऐं पेटीएल खे ट्रैक ते बाणे वेंदो अला साईं उहा मुंहिंजी जेका ख़्वाहिश हुई उनखे कामयाबु कयो आहे ऐं साईं रफ़ीक खे वरी बि गुज़ारिश कंदुसि त अहिड़ी इलेक्शन कमेटी चूंड जेको न हुन धुर जी हुजे न हुन धुर जी हुजे पेटीएल जी इलेक्शन कमेटी हुजे पेटीएल जी इलेक्शन कराए तव्हां दोस्तनि जी महिरबानी।